रागणी। एक लड़की अपने पीहर में होती है तो उसकी सखी सहेलियां उसको पास में बुला करके उससे पूछती हैं, "ओहो, तू भी आ रहा है? अच्छा, मन्नै ध्यान ना धरया था। एक बात तो है, अमरीश पुरी मरण नै मर गया, बीज अड़े छोड़ गया।" हाँ, और वो साच्चे मर लिया मेरे ख्याल में। हाँ, एंडी था, वो भी बहुत एंडी था, पर तू असली लागा उसका, के मना क्या मैं। आइए, ये मल्हार आप लोगों के बीच, प्रकार से आप लोगों के बीच में आत्मा का परमात्मा से मेल बताया है। वो लड़की कैसे अपने ससुराल का सारा हाल बताती है अपनी सखी सहेलियों के सामने। आइए, एक बात के द्वारा क्या लिख दिया बोला। हो न्यू बोली, बादल उठ्या, हे री सखी। बादल उठ्या, हे री सखी, हे री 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 री। बादल उठ्या, हे री सखी। मेरे सासरे की ओड़ पाणी बरसेगा जी तोड़। बादल उठ्या, हे री सखी, हे री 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 री। बादल उठ्या, हे री सखी। सासरे की ओड़ पाणी बरसेगा जी तोड़। बादल उठ्या, हे री सखी, हे री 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 री। बादल उठ्या, हे री सखी। बोली, जिसने माणस कह रे कत्ल की, जिसने माणस कह कत्ल की, वो पहली पहली रात थी। ऊंचे से चौबारे में हुई, ऊंचे से चौबारे में हुई, साजन ते मुलाकात थी। वाहे था महीना ए बेबे, उस दिन भी बरसात थी। इंदर नै थी चाह बरसण की, अरे इंदर नै थी चाह बरसण की, और धरती नै भी यह प्यास थी। इंदर नै भी चाह बरसण की, और धरती नै भी प्यास थी। अरे इसा पुल टूट्या, हे री सखी, हे री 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 री। इसा पुल टूट्या, हे री सखी। बह गए नदी नाल जोहड़ मेरे सासरे की ओर। बादल उठ्या, हे री सखी, हे री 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 री। बादल उठ्या, हे री सखी। मन्नै इब के बचा ले मेरी माए, बटेऊ आया लेणे नै। ओ मन्नै इब के बचा ले मेरी माए, बटेऊ आया लेणे नै। बटेऊ आया लेणे नै री, मन्नै इब के बचा ले मेरी माए, बटेऊ आया लेणे नै। आदरणीय सुरेश जी जैतपुर से, ये भी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। दूसरे नंबर पर न्यू कहण लागी बेबे, जो सावण का मस्त महीना हो है, एक तो यो भोलेनाथ के जिन कावड़िए हो है, इनके खातर न्यारा रह सै। और जो सखी सहेली लड़कियां होती हैं, 16 साल से ऊपर ऊपर की लड़कियां होती हैं, 60 साल तक की बूढ़ी लुगाई पावेगी, उनके खातर भी कति रंग मनोरंजन का ये महीना होता है। ओढ़ना। और अजय यादव जी रेवाड़ी से, जी हाँ, अजय यादव जी नवदीप प्रॉपर्टी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। साउंड वाले का बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। न्यू बोली बेबे, जो ये मस्त महीना होता है सावण का, इसमें अलग ही उमंग निखर करके आती है। और जब किसी नई लड़की की नई नई शादी होती है और जब वो ससुराल में जाती है और जब सामण का महीना हो नै, देखे जब किसे की धी बेटी की कोथली आवे, संधारा आवे, देखे उसके भीतर में कति मन में न्यू लाडू से फूटण लाग जा, मेरा भी भाई आवैगा लेकर नै, कोथली लेकर नै, और जब मेरा भाई आवैगा तो मैं भी अपणी कोथली, अपणा सिंधारा बांटूंगी, अपणी सासू आगे दिखाऊंगी। और जब सामण की जो बूंद आवे है ना, वो किसी किसी आवे, और जब किसी किसी मेरे मन में झाल उठे, क्या लिखा भला? बोली मोटी मोटी बूंद पटापट, मोटी मोटी बूंद पटापट, बरसण लागे ओले से, पाणी के बहा के आगे, पाणी के बहा के आगे, ये बहगे ना के डोले से। पूरब पश्चिम उत्तर दक्षिण, पूरब पश्चिम उत्तर दक्षिण, हवा के झकोले से। अरे जंगलां के किवाड़ खुल गए, जो मुंदरे ओले और सोले से। जंगलां के किवाड़ खुल गए, ओले सोले से। अरे इसा रंग लूट्या, हेरी सखी हेरी, इसा रंग लूट्या, हेरी सखी। करे लाड मेरे बेजोड़ मेरे सासरे की ओर। बादल उठ्या, हेरी सखी, बादल उठ्या, हेरी सखी। और झूला तो पड़ गए अम्बुआं की डाल पे जी, झूला तो पड़ गए अम्बुआं की डाल पे जी। ए जी कोई राधा संग अम्बे, कोई राधा संग झूलावे झूला, कौन झूला तो पड़ गया अम्बुआं की डाल पे जी। अम्बुआं की डाल पे जी। बोली उस दिन ते बस वो है दिन से, उस दिन ते बस वो है दिन से, जो आज तलक मेरे याद से, याद याद में मर ल्यूंगी, इस दुख की भी के म्याद से। अरे बदल गया जमाना है बेबे, या दुनिया भी आजाद से, जोड़ी भी ना जीव की या जिंदगी बर्बाद से, जोड़ी भी ना जीव की या जिंदगी बर्बाद से। बोली अमरत घूट्या, हेरी सखी हेरी, अमरत घूट्या, हेरी सखी। ये पत्ते से निचोड़ मेरे सासरे की ओर। बादल उठ्या, हेरी सखी, बादल उठ्या, हेरी सखी। ओ, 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 ओ। हमारे श्रोता मान सम्मान करके गए, नाम कित गए मेरा नाम। हाँ, हाँ, बहुत बहुत धन्यवाद जी, धन्यवाद, बार बार धन्यवाद। उससे पहले भी आदरणीय हमारे अमरीश पुरी जी, जो इनका नाम रखा है, सॉरी, बीज, बीज जी, क्या नाम था आपका, नाम तो बताओ, मैं नाम भूल गई आपका, क्या नाम है इनका? सुरेश जी। देखिए, हंसी मजाक की बात है, आड़ै कोई मुंह काण में तो आ नहीं रहा कोई भी, हंसी मजाक करण आ रहे हैं। आदरणीय हमारे सुरेश जी, बाकी मेरे पिता के समान है अंकल जी, 100 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद करते हैं, इनके चरणों में नमन करते हुए बार बार धन्यवाद करते, धन्यवाद। आखिरी बात में क्या लिखा अरे लक्ष्मी चंद के गैल मनुष्य की, दया चंद के गैल मनुष्य की, मापण नै एक खित्या जा सै। पोथी पुस्तक वेद शास्त्र गैल मनुष्य की गीता जा सै। और काल तै ना टाल कती भी, काल तै के जीत्या जा सै। और मरती बरी आदमी यो, मरती बरी आदमी यो, दोनों हाथां और रीत्या जा सै। मरती बरी आदमी यो, दोनों हाथ रीत्या जा सै। बोली झगड़ा री झूठा, हे री सखी, हे री। झगड़ा झूठा, हे री सखी। जांगे खोड़ी एक दिन छोड़ मेरे सासरे की ओर। पाताल उठा, हे री सखी, हे री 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 री। पाताल उठा, हे री सखी, मेरे सासरे की ओर पाणी बरसेगा जितो। पाताल उठा, हे री सखी, हे री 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 री। पाताल उठा, हे री सखी।